पावट आमी चुकीक सांपडटाव आमचो गुन्यांव नासतना थोडे जाण बाबडे त्रासान ते पडटात दुसऱ्यांक आदार दिताना दुसऱ्यांक पातकी म्हूण बोटां दाखयताव आमी पातकी आसतना जायते जाण जिवीत आपलें बोलदूंक सोदताव पूण आमी तांकां मानून घेना एक भुरगो आसलो जिविताक ताच्या तो चोरयेंत सांपडटा चोरी करून तो पळोवन वेताना वाटेर पुलीस ताका धरता कितें चोरून हाडलां तें सारकें सांग पुलीस ताका विचारता ताचे लागीं गोवाय ना देखून ताका ती बोणकोण भोगची पडटा 2 वर्सां बोणकोण जाल्ले उपरांत पुलीस ताका सोडून दिता आदलें वायट जिवीत सोडून तो आतां बरो मनीस जावंक वावुरता रस्त्यान चलोन वेताना गांवचो लोक चोर म्हूण पोटां दाखयता कसलें बरें पासून काम केल्यार लोक ताका चोर म्हूण ओकमान कोत्ता पोटाची भूक सोसूंक जायना देखून ताणें ती चोरी आदारलेली फावो त्या वेळार जेवण दिवंक ताका बाबड्याक माय पाय कोणूच नासलेली बरो शिकोन व्हडलो मनीस जावंक ताची सपनां आसलेली त्या भुरग्याचें दूख वळखूंक ती विसरली मनीस खोशयेंच नासलेली आपणा कोणूच मानून घेना तें पोवन तो बेश्टोच पिकार जाता बरें करपाचें तो सोडून दिवून वायट रस्त्याचेर पावलां मारता आदीं ताणें एकूच चोरी केल्ली आतां किरम्यो आदारता व्हडलो चोर आनी किरमीदोर जावून तो भुरगो बोणकोण भोगता देखून भावा भयणांनी ही गोडणी आमी मोदीन दवरुया कोणूय आमचे मोदलो चुकता तेन्ना आमी ताका बोगसूया जेजून सांगलां दुसऱ्यांक बोगसात म्हणून आमी तशेंच करुया दुसरो जिवीत आपलें बोलूंक सोदता आमी ताका आदार दिवया दुसऱ्याक चोरलो फोर बेबदो म्हणपाचें आयजताना आमी सोडून दिवया